तो सा हरेंद्र जी, कांई बात बणी है? अरे सा। कि आज राव जी हरीश स्टूडियो रे माथे एक एड़ी बहुत बढ़िया टॉप बात सुणावां। अरे सा। के आपने कूं, और अंग्रेजां री हुकूमत री टेम री बात है। अरे सा। और अंग्रेजां री पूरी हुकूमत आई, उण टेम में देखो राजा महाराजा रे माथे केड़ो जादू करियो। अरे सा। तो लगभग सन 1830 री आ घटना है। अरे सा। और ई बात रा वार्ताकार है जको आपने कूं है शंभुदान जी गढ़वी री पुस्तक लिखियोड़ी है। अरे सा। और अनुवाद है जको ठाकर साहब नारसिंह जी जसोल रे करियोड़ो है। अरे सा। और कच्छ रा राजकवि शंभुदान जी गढ़वी ऐतिहासिक बातां लिखी है। अरे सा। जको बढ़िया इतिहास री बात आज अपणे श्रोता ने हुणावां। अरे सा। तो हरेंद्र जी, भारत में अंग्रेज आपरी जड़ां जमाई ली। अरे सा। पूरा देश रा देसी रजवाड़ा। अरे सा। अन अंग्रेजां पूगा जको आपने, अर सब लोग है जको अंग्रेजां ने आपरा माँ बाप समझण लागा। अरे सा। अब अंग्रेज केवे ज्यूं करने लगा है। अरे सा। तो रजवाड़ा में अंग्रेजी हुकूमत वेगी। अरे सा। अन राजा भगत अंग्रेजां रे हाथ री कठपुतली वेन रे गी है। राजा लोग हा जको हरेंद्र जी अंग्रेजां रे कठपुतली बणगा। अरे सा। ज्यूं अंग्रेज नचावे ज्यूं राजा लोग नाचे। अरे सा। क्योंकि ऊपर पूरे भारत रे माथे हाल हुकूमत अंग्रेजां री होगी। अरे सा। और अंग्रेजां में राज करता जकां ने लार्ड साहब केवता। अरे सा। भाई मुसलमानी शासन में कहता बादशाह। अरे सा। हिंदू शासन में कहता राजा। अरे सा। और अंग्रेजी शासन में राजा वेता नी बीने कहता लार्ड साहब। अरे सा। लार्ड यानी अंग्रेज में राजा ने लार्ड किया करे। अरे सा। तो राजा लोग बा लार्ड साहब रे हाथ री कठपुतली बण गी है। हमें एड़ी उथल पुथल रे टाणे। अरे सा। और कच्छ रे मायने एक आपने कूं निबळा राजा। अरे सा। एड़ा निबळा राजा हुया। अरे सा। जको देश में धुआंधारी साहिबी वेगी ही। अरे सा। एड़ी अबकी रे टाणे अंग्रेज कच्छ री अर राज रे मांई पंचायती करता। अरे सा। पूरे कच्छ रे मांई अंग्रेजां री हाल हुकूमत चालती ही। अरे सा। अर अंग्रेजां ने पूछ्या बिना कोई काम और कोई पंच पंचायती हरेंद्र जी वेती को नहीं। ओ हरेंद्र जी, उण टेम में अंग्रेज कांई करियो, बठे रा राजा हा कच्छ रा भारमल जी नाम रा। अरे सा। बा भारमल जी ने राजा ने तो अंग्रेज पूगा जको नजरबंद कर। अरे सा। अन राजकाज रो पूरो बंदोबस्त नी। अरे सा। जको लक्ष्मी चंद जी नाम रा एक सेठ हा कामदार। अरे सा। बा हगळा कामदारां ने हो जको हगळो काम काज लेण देण हूंप दियो है। अब आपने कूं भारे जी रा दीकरा देसल जी। अरे सा। और नानापणा इण कारण लक्ष्मी चंद जी रा भाटा तिरे। अरे सा। घणी एक दूजा भळे हा घणी कामदार। अरे सा। बारो जी नाम रा, पण बांरी चलती को नहीं। अरे लक्ष्मी चंद जी रो फेंकियोड़ो भाटो ही पाणी माथे तिरतो। अरे सा। क्योंकि बूढ़िया बडेरां री कहणा रे हरेंद्र जी के लांठा रो डोको वे नी। अरे सा। वो डांग ने फाड़ दिया करे। अरे सा। तो आपने कूं वो कांई करतो के अंग्रेजी जका अफसर हा नी। अरे सा। बा अफसरां मिलजुल परो। अरे सा। अन राज आपने कूं मिल परो चलावतो वो सेठ लक्ष्मी चंद। अरे सा। अंग्रेजी अफसरां मिल परो। अरे सा। और राज है जको आपने कूं अर चलावण लागो है। अरे सा। तो दिन आया, देसल जी रा आपने कूं डीकरा ही मोटा हुया। अरे सा। क्यों भारो जी उण टेम में छोटा हा। अरे सा। अर हेठ रा पत्थर तिरता हा। अरे सा। अर दिन लागा, देसल जी मोटा हुया। अरे सा। अर कायदा परवाणे आपने कूं 18 बरस रा वे जावे। अरे सा। जद राजकाज रो काम है जको राजा ने हूंपणो पड़े। अरे सा। जणा कई का अच्छा अच्छा लोग अबे कियो रे भाई अंग्रेजां ने। अरे सा। के सा, इतना दिन म्हारे अठे रा भावी राजा हा जको छोटा हा। अरे सा। अर देसल जी नैना हा। अरे सा। जिते काम काज हेठां ने हूंपियो जको तो कीं कोनी, छो हूंपियो। अरे सा। पण हमें म्हारे देसल जी मोटा वेगा है। अरे सा। और कानून कायदा में लिख्योड़ो भाई लड़को 18 साल रो वे जावतो नी। अरे सा। जणा उणने राज काज हूंप देता। अरे सा। राज री गादी माथे बैठाई देता। अरे सा। है, राज भी 18 साल रो वे जण सरकार लाइसेंस देवीजे। अरे सा। तो इण कारण अंग्रेज सरकार आपणे को हुक्म निकालियो। अरे सा। के देसल जी ने राज रो काम सौंप। अरे सा। और तिलक दूजो कर दो। अरे सा। अब गादी रे माथे आपणे को बैठाओ। अरे सा। हगळा आपणे को भाई तो घणा राजी हुया। अरे सा। पण कामदार लक्ष्मीचंद जी रे दाड़ रे मायने काळो पड़ गयो। लक्ष्मीचंद हो जो रीता दिन हैगा, पण चिरेड़ो भाटो चिरतो हो। अरे सा। आपां करता ज्यूं करता न हमें देसल जी राजगादी माथे बैठ जाई। अरे सा। जणा मैं है जको हाल हुकूमत रा धणी है बण जाई। अरे सा। ए बण जाई, जणा पछे आपाणी चले को नहीं। एक हरीका दो वे नी कार्यकर्ता, बारे अपज रे मायने हरेंद्र जी कदी बणिया नी करे। अरे सा। वेद दो वे हकीम, आगे रोगी एक वे नी बीने मरिया त्यार को वेण दे। अरे सा। एक हगळी जड़ी बूटी दे त्यार होवण आळी तो दूजोड़ो होची के इणूं त्यार होगो तो इणो नाम हो जाला, वो खराब होवण आळी दवाई चेप दे। अरे सा। क्योंकि दो दो एक जगह नी खटिया करे। अरे सा। बडेरा कह्यो है कि एक म्यान में और हरेंद्र जी दो तलवार चले को नहीं। तो इण प्रकार विचार कर, अरे कामदार लक्ष्मीचंद रे दाड़ रे मायने काळो पड़ गयो है। अन हेठ देखियो भाई देसल जी गादी रे माथे बैठता ही अर मारी कदर है जको कम पड़ जाई। अरे सा। अर इता बरस राज रे मायने मर्जीदान रिया। अरे सा। अर मन रे मायने जचे ज्यूं काम करियो। अरे सा। अर हमें वो ठरको रे को नहीं। सेठ हो जी हमें वो ठरको कम पड़ जाई। अरे सा। तो लक्ष्मीचंद कांई करियो के एक चाल खेली। अरे सा। बढ़िया बडेरा ज्ञान भी कामी हरामी बता। अरे सा। अब देसल जी राजगादी माथे बैठा काम काज करण लागा नी। अरे सा। जरा कामदार सेठ लक्ष्मीचंद होच्यो रे भाईड़ा। अरे सा। हमें पूरे एरिया में, राज्य में, पूरे कच्छ में आरी मान्यता भाई। अरे सा। अर अपणो हमें कोई कदर कायदो अन मान मर्यादा रे को नहीं। जणा हरेंद्र जी सेठ लक्ष्मीचंद एक चाल खेली। अरे सा। अन वो अंग्रेजी सरकार ने कह्यो। अरे सा। के राज रे माथे कर्जो है। अरे सा। जठा तक ओ कर्जो नी उतरे। अरे सा। जठ तक देसल जी ने गादी रे माथे नी बैठावणा। अरे सा। सेठ कियो सा इण माथे राज खजाना माथे कर्जो होयोड़ो है। अरे सा। वो पूरो कर्जो उतरे जिते देख रेख मारी रहणी चाहिए। अरे सा। मैं करूँ जी होणो चाहिए। अरे सा। और जके दिन राज रे खजाना माथे लो कर्जो है जको सरकार घाटे में चले है। अरे सा। और वो घाटो पूर्ति हो जाई नी। अरे सा। जणा पछे आने गादी माथे थे बैठाई देजो। अरे सा। तो आ बात सुण देसल जी बड़ा उदास हुया। अरे सा। होच्यो भाईड़ा आपां ने राजा बणाया। अरे सा। हाल हुकूमत आपाणी रहती, आपां कहता ज्यूं वेतो। अरे सा। पण ओ सेठ तो के सा माथे कर्जो है रो उतरे जिते पूरी हाल हुकूमत गादी माथे भली बैठा रो। अरे सा। गादी माथे तो राजा री गादी माथे राजा ही बैठी, सेठ कियो म्हाने कुण बैठाणे? अरे सा। पण जको पूरो काम काज देख रेख नी। अरे सा। बा हगळी मारा हाथ में रहणी चाहिए। अरे सा। पण आपणा को देसल जी घणे उदास हुया। अरे सा। पण हरेंद्र जी करे तो करे कांई? अरे सा। अर इतनी मोटी रकम लावे तो लावे कठूं? सेठ तो कर्जो घणो बधाई दियो। अरे सा। घणो कर्जो बधायो जण देसल जी होच्यो जे हमें पूरी हाल हुकूमत अपणे हाथ में राखां। अरे सा। तो खजाने रो कर्जो उतारणो पड़े। अरे सा। और इतनी मोटी रकम और आपणे को लाई परा। अरे सा। और कर्जो किण भांत उतार सके? अरे सा। इण भांजगड़ में और दिन बीतता गया। अरे सा। और नी तो कर्जो उतरियो। अरे सा। और नी राजगादी मिली। अरे सा। देसल जी जिते अधरे बीच ज रिया, ना तो हाल हुकूमत मिली। अरे सा। ना पूरी आपणे को हरेंद्र जी गादी मिली। अरे सा। क्यों सेठ कह दियो भाई जिते पूरो कर्जो नी उतरे नी। अरे सा। जिते हाँ आवण वाली टेम रा राजा आ ईज है। अरे सा। पण काम काज हगळो मारे हाथ में जण पूरी गादी मिली को नहीं। तो देसल जी रे हमें खायो पियो अर हरेंद्र जी अंग नी लागे। अरे सा। उण टेम में देसल जी रे अर मर्जी वाळो एक खवास हो। अरे सा। जोरदार आपणा को। अर छोटापणा बाळपणा में देसल जी कने रेवतो। अरे सा। तो खवास दीठो, मन में विचार करियो। अरे सा। के बाबो आज तक अर भाईड़ा उदास क्यों रेवे? अरे सा। हमेशा आपणे हाथे रेवणियो वे हरिंदर जी। अरे सा। अर आपां हमेशा खुश रेवां ने खूब बातां करां ने थिया करां, खावां पियां मौज करां। अरे सा। अर आगे आदमी मोळो मोळो रेवे नी। अरे सा। जणा कने खास हमेशा रेवण आळो वे नी, बिने ठा पड़ जा। अरे सा। आ खवास विचार करियो रे जैसल जी, नी तो खुलन बात करे। अरे सा। नी पूरा जीमे। अरे सा। अर अकेला ही बैठा बैठा आखो दिन मन में विचार करता रेवे। अरे सा। एन वाला रे बात रे मायने अर समझ में कीं आई को नहीं। नहीं, घणो ही विचार करियो। अरे सा। पण खवास रे बात समझ में नी आई। अरे सा। के भाईड़ा जैसल जी इतना उदास कीकर रेवे? अर छेवट एक दिन खवास है जको जैसल जी ने पूछ लियो। अब एक दिन पूछ लियो के बाबा खासा दिन हुया है। अरे सा। एन भाईड़ा आप अणमणा घणा रेवो, मोळा मोळा। अरे सा। थारे कोई पीड़ है, रोग है, कोई तकलीफ है? अरे सा। अर कोई दुख पीड़ वे तो भाईड़ा मैं जान कोई वेद ने बुलाऊं। अरे सा। अर कोई देसी वेद बुलावां, थारी नाड़ी देखावां, दवाई गोली दिरावां। अरे सा। तैयार करावां भाईड़ा, मोळा घणा रेवो, कांई तकलीफ है? अरे सा। अर के कोई बीजी बात वे तो ही म्हाने केवो तो खरी। अरे सा। अरे बिना कह्यां तो म्हाने कीं ठा पड़े को नहीं। हमें खवास बड़ो मर्जीदार जैसल जी रो। अरे सा। और हरिंदर जी वो पूछ्यो, राजा साहब। अरे सा। वे जकी म्हाने बात तो बताओ। अरे सा। अर आप मोळा कीकर रेवो, कोई शरीर री बेदन वे तो ही कह दो। अरे सा। अर कोई दूजी तकलीफ है तो ही कह दो। अरे सा। इण प्रकार हरिंदर जी खवास पूछ्यो है। अरे सा। तो खवास री बात सुण परा अरे सा। अर जैसल जी एकदम दिलगीर होया। अरे सा। एड़ा दिलगीर होया हरिंदर जी जको आंख्यां रे मांयनूं अर आंसुआं री लड़ियां पड़वा लाग। अब घणो ही मन में विचार करे बोलण रो। अरे सा। पण जैसल जी हूं बोलीज्यो को नहीं। खवास जी इतनी दिल हूं बात पूछी। अरे सा। तो जैसल जी री आंख्यां मूं पड़ण लागा। अरे। अर बोलन खवास जी ने पाछो कीं कड़ी कहीजी को नहीं। तो जैसल जी री दशा देख अरे सा। अर खवास आपणे को मन रे मायने बड़ो उदास हुयो। अरे सा। अर जैसल जी रो हाथ आपरा हाथ में ले। अरे सा। अर खवास बोलियो, बाबा, एन म्हारे गळा री सोगन है। अरे सा। जे आप हाची हाची बात नी कही। अरे सा। तो आपरी आंख्यां रे मायने आंसू आज कीकर आया है? अरे सा। अर म्हाने हाची बात बता। अरे सा। जणा कह्यो, वाला म्हारा भाई। अरे सा। अर मने यूं लागे कि म्हारा भाग रे मायने कच्छ री गादी है जको लिखी को नहीं। हैं? अरे सा। कह्या करी खवास जी, मने लागे जैसल जी की कच्छ री गादी रे माथे म्हारे राज करणो लिख्योड़ो को नहीं। जणा भाईड़ा खवास है जको मर्जीदान है। अरे सा। कामदार, सेठ के कर्जो घणो है। अरे सा। अब इता रिपिया कठूं तो लावां, कठूं राजकोष रो कर्जो उतारां। अरे सा। उमर भर मने कर्जो उतरतो लागे कोई नी। अरे सा। अर जिते कर्जो नी उतरे, जिते आ राजगादी मिले को नहीं। जणा खवास जी ने कह्यो, खवास जी, मने लागे अरे सा। के म्हारे राजगादी लिख्योड़ी को नहीं। लक्ष्मी चंद कामदार केवे अरे सा। के जठा तक राज रो कर्जो पूरो नी चुके। अरे सा। अर तठा तक मने गादी माथे बैठवा रो हक है को नहीं। आ सगळी बाणियां री चाल है। अरे सा। खवास जी देखर बोलिया जैसल जी ने, मैं समझ गो। अरे सा। अर ईं में दूजा रो कोई दोष को नहीं। आ हगळी बाणियां री चाल है बाबा। अरे सा। अर आपने गादी मिलता ही अर आपणे को लखमियां री अर ठकमाई खत्म हो जाई। अरे सा। सेठ ने ठा है के जैसल जी ने गादी मिलगी तो आपां री ठकराई है जकी जाती रही। अरे सा। इण कारण आ चाल चाली है कामदार। अरे सा। पण खैर भाई, के नी बणी सो भाग री है। अरे सा। अर कीं न कीं उपाय तो भाई करां। अरे सा। अर जाणां भगवान कीं न कीं आपां ने हूझना दे। अरे सा। अब खवास जी इण प्रकार मन दिल री राजा हूं आपणे को हरेंद्र जी बातां करी है। करी है। तो वालो आपने को बड़ो श्याम धर्मी। अरे सा। देसल जी बड़ा श्याम धर्मी हा। अरे सा। और बाबा सूं बात करिया पछे वो अठी उठी नजर फेरवा लागो। लागो है। अब खवास अठी उठी देखियो। अरे सा। के एड़ो कच्छ रे मायने कुण है? अरे सा। जको राज रो पूरो कर्जो उतार सके। अरे सा। एड़ो मिनख होदा आपणो हितैषी। अरे सा। जको पूरो राज रो कर्जो उतार सके। अरे सा। सेठ री है जको कामधराई खत्म हो जावे। अरे सा। और देसल जी ने पूरी तरीके हूँ राज मिल जावे। अरे सा। तो देखो सच्चा प्रेमी वे नी हरेंद्र जी। अरे सा। बे भीड़ रे मायने दूर वे कोई नहीं। कयो बेला जिणसे बांधिए, धुरलंग उतरे पार। अरे भाई भीड़ पड़िया बिरछे नहीं न बे साहिब रा संचियार। अरे सा। हमें खवास जी होचण लागा एड़ो कुण है? अरे। तो होचता होचता बारी मीट भुज मायने गी है। गी है। भुज ऊं अगूणे बाजू कानपुर रे मायने। अरे सा। अरे कछला जाति रा एक बारठ जी हा। अरे सा। और नाम हो कानो जी। अरे सा। कानो नाम कछला चारण। अरे सा। अरे आपणे को खवास जी री नजर पड़ी। अरे सा। खवास जी विचार करियो रे वो गढ़वी राज रो कर्ज नी। अरे सा। पूरो कर्जो। वो बड़ा उतारण जोग लाटो व्यापारी है। अरे सा। और बड़ो पक्को आदमी है, बात करिया पछे पाछो फिरे को नहीं। दूजो खवास जी ने पूरे कच्छ एरिया में एड़ो कोई नी दिखियो। अरे सा। जको हरेंद्र जी राज रो कर्जो उतार सके। अरे सा। खवास जी विचार करियो रे कानो कछेलो बारठ बहुत तकड़ो व्यापारी है। अरे सा। खने 2 रुपया ही है। अरे सा। तो आपणे को खवास जी उण बाबा ने बात करी। अरे सा। के जे आपां कानजी कछेला ने आपणी पीड़ बतावां। अरे सा। तो कदास वो आपणो मदद जोग है। अरे सा। अरे नी तो कोई ना कोई मार्ग तो अवश्य ही भाई आपां ने। अरे सा। अरे होदणो ही पड़ी। अरे सा। क्योंकि मार्ग होदिया बिना तो राज है जको पाछो मिले को नहीं। तो उंडे हरेंद्र जी बैठ बरार खवास जी अन राजा देसल जी दोनों जना सलाह करे है। अरे सा। और सलाह कर और एक दिन रात रा छाना माना और बे कानजी रे आपणे को घरे पुगा। अरे सा। तो देसल जी ने पीळा रे बारे ऊभा आपणे राख परा। अरे सा। अर बो ग्वालो खवास हो जको मायने जाय। अरे सा। अर घर री खटखळ वेती हर घर रे आडा री। अरे सा। अब जार वो खटखळ ने खटखटाई। अरे सा। खटखटाई, उंडे ने मायने बारठ जी किवाड़ खोले। अरे सा। तो हामी वो बालो खवास ऊभो। अरे सा। अरे बारठ जी पूछ्यो रे बाला। अरे सा। थूं भाई इण टाणे अर अठे कीकर आयो है? अरे सा। अर बता भाई हगळा है तो खैरियत राजी खुशी? अर बोल भाई कुबेला रा कीकर आयो? अरे सा। भाई टेम माथे दुनिया आवे, सुबह आवे, दोपहर आवे, शाम आवे। अरे सा। पण आ समग रात री आधी 12 बजिया री टेम। अरे सा। अर भाई तू कीकर आयो? तो आपणे को देखर बोलियो सा, अर गढ़वी मैं एकलो हूँ को नहीं। खवास जी, अर कानो जी ने कयो मैं एकलो नी हूँ। अरे सा। अन म्हारे साथे बाबा देसल जी है। अर आपसूं घर खानगी री बात करणी है। अरे सा। इण सारू रात रा छाना माना म्हे आपरे खने आया हाँ। आया। आ कयो और बारठ जी कयो है। अरे सा। बाबा देसल जी म्हारे पीळा रे बारे ऊभा। अरे सा। तो गढ़वी आपणा को कानो जी बड़ा भारी अचंभे रे मांई पड़ गया है। अर कयो रे भाई, अर ए उलबाणे पगां अब थोड़ियोड़ा पीळा कानी गया है। अरे सा। पग में पकड़ कीनी घाली। अरे सा। अरे जार हरेंद्र जी देखे तो हाचाणी बाबा देसल जी घोड़ा रे ऊपर बैठा। अरे सा। अरे गढ़वी ने देख। अरे सा। अर देसल जी घोड़ा रे नीचे उतरिया है। अरे सा। जय माता जी री करी है। अरे सा। अर करे कयो, अरे बाबा आप म्हारे घरे। अरे सा। अरे मने आप याद कर लेता। अरे सा। तो मैं बढ़िया आ जावतो। अरे सा। कानो जी काछेला बोलिया। अरे सा। देसल जी ने कयो, आप मने याद करता तो मैं बढ़िया आ जावतो। अरे सा। आप आज रात रा इण टेम रा आधी रात म्हारे कने। अरे सा। अने म्हारे माथे अर पग देवता आप अठे हाजर वे जावतो। अरे सा। अर बावजी आप अठे आया, मैं आ जावतो। अरे। अर आप म्हारे माथे इतो उपकार करियो। अरे सा। अर इतो म्हारे माथे भार चढ़ायो। अरे सा। अरे बाबा, आ तो बात मने दाई आई को नहीं। कान्हो जी कियो, आप मने बुलाई लेता, मैं खुद आ जावतो। अरे सा। आप आवण आळी टेम रा गादी रा धणी, कच्छ रा धणी। अरे सा। अन म्हारे घरे पधारिया, आप कहता तो मैं खुद आ जावतो। अरे सा। पण हमें भाई फरमावो। अरे सा। अर बोलो, मैं थारी कांई सेवा कर सकूं? अरे सा। आप हुकम दिरावो, अर मैं हुकम री तामील करूं। अरे सा। अर हाथ जोड़ गढ़वी बाबा हामी ऊभगा है। अरे सा। अर हुकम री बाट जोवण लाग गया है। अब कान्होजी बाबा सोचे भाई आज अपण कने आधी रा आया नी। अरे सा। जरूर कीं न कीं मोटो काम है। अरे सा। जणा आया। तो हरेंद्र जी उण टेम रे मायने बो जको बालो नी खवास। अरे सा। वो अपणा को गढ़वी ने विगतवार पूरी बात बताई। कियो कान्होजी, आ बात योड़ी है, सेठ रे दाढ़ में काळो है। अरे सा। अर बो पूरी हाल हुकूमत आपरी ज राखणी चाहिए, राजा री बठे कीं चाल चलगत है को नहीं। पुराणी हाँ राजा साहब, हारो जी तो देवलोक वेगा। अरे। अर ए अवस्था में है छोटा। अरे। सेठ केवे राज खजाना रो कर्जो नी उतरे जिते गादी माथे बैठण दूं को नहीं। अर बाबा ने राज सौंपवा रो हुकम आयो। आयो। पण राज ऊपर कर्जो होवा रे कारण अंग्रेज सरकार अर कामदार लक्ष्मीचंद दोनों जणा नटगा। अरे सा। के भाई जठा तक राज रो कर्जो नी उतरे। अरे सा। अर बाबा ने गादी नी मिले। अरे सा। राज रा बीजा व्यापारी। अरे सा। हगळा कामदार हूं डरे। अरे सा। खवास जी कियो, इण एरिया में व्यापारी री पइयाळा री कमी नी है। अरे सा। पइयाळा ही घणा ही है। अरे सा। व्यापारी घणा ही है, पण बे हगळा सेठ लक्ष्मीचंद हूं डरे, जको कोई नेड़े ही आवे को नहीं। आई नी केवे कि मैं कर्जो उतार दूं, क्यों? अरे सा। के सेठ अंग्रेजां हूं मिलियोड़ो है। अरे सा। अंग्रेजां में बीं री पूरी पैठ है। अरे सा। राज में पूरी पैठ है, इण वास्ते बेचारा दूजोड़ा व्यापारी डरे। अरे सा। के भाई इण सेठ हूं दुश्मनी करोड़ी काम री को नहीं। इण कारण बे हगळे भाई बाबा री देसल जी री मदद सारू अर कोई नाणो रकम देवा री हामळ भरे को नहीं। इण खातर म्हे दोनूं जणा रात रा आपरे कने आया हां। अरे सा। आ कई कान्हो जी कियो रे म्हारा धणी। अरे सा। इतनी छोटी की बात सारू आप अठे पधारिया। अरे सा। अर मने बुलाई लियावता। अरे सा। आप रात रा क्यों फोड़ा देखिया? अरे सा। अबे गढ़वी आपणे को मायने बुलाई लेता। अरे सा। अन कह्यो भाई मने बुलाई लेता, पण कदाच मिनख ने खबर पड़ जाती। अरे सा। तो चक चक वेती। अरे सा। और कामदार लक्ष्मीचंद भळे कोई नवो फितूर ऊभो कर दो। अरे सा। इण खातर मने छाना माना आया, आ बात बहुत बढ़िया हुई। अरे सा। कह्यो काम ठीक हुयो, भळे मने बठे बुलावता। अरे सा। मैं आवतो भळे सेठ लक्ष्मीचंद ने ठा पड़ जावती। अरे सा। अन भळे सेठ होचतो के भाईला कीकर आया है। अरे सा। अर उणने ठा पड़ जावती तो वो भळे कोई दूजो फितूर भळे ऊभो कर देतो। अरे सा। तो मालका कितनी रकम चाहिए? अरे सा। कान्होजी काछेला बोलिया, बोलो आपने रकम कितनी चाहिए? अरे सा। दिन उगे राज दरबार रे मायने पूग जाई। अरे सा। अर आप इणरी अर खातरी रखाओ। अरे सा। आप फुरमाई दो मुंडो कितनी रकम जोईजे, कितो कर्जो है? अरे सा। पूरा रा पूरा रुपया सुबह दिन उगता ही। अरे सा। अर आपरे दरबार में पूग जाए। अरे सा। तो हरेंद्र जी आ बात नक्की करने लगा। अर वालो खवास अर बाबा भुज पूगा है। अरे सा। अर कान्हा री इण दरियाव झीली सारू। अरे सा। एक दूवो जग चावो हुयो। अरे सा। अब इतो दिल खोलियो देसल जी रे वास्ते गढ़वी। अरे सा। और कान्हो जी काछेला आपरा घर रा खजाना खोल दिया। अरे सा। जणा एक दूवो लिख्यो कवि के कान्हे कोरी करोड़। अरे सा। अर राने आपरी रोकड़ी। अरे सा। जे चारण री जोड़। अरे सा। अर जोई न कोई जगत मां। अरे सा। के भाई एड़ो पूरी जगत इन पूरी दुनिया रे मांय नहीं। इण जोड़ रो कोई भी अरे। अर दिल रो दरियाव दिली आदमी मिले को नहीं। तो हरेंद्र जी बचन परमाणे दिन उगो है। अरे। अर रकम भुज पूगी। अरे। तो अंग्रेजी अफसर रे हामी चुकती करज री रकम। अरे। अर कामदार ने सौंपी। अरे। समत 1867 रा आषाढ़ सुद बीज। अरे। और ईस्वी सन 1924। अरे। और जुलाई रे महीना रे मायने। अरे। 8वीं तारीख रा। अरे। अन राव देसल जी ने पूरा राज री बागडोर सौंप दी। क्यों सेठ बो पइयां रो मामलो अटकायो। अरे। के सा खजाना माथे कर्जो जिते देसल जी राजा नी बण सके। अरे। अब पूरा रिपिया हूंपिया जणा तो थाने राज देणो पड़े। अरे। पछे काई तो अंग्रेज करे न काई सेठ करे। अर कठी मुंडो छुपावणी सेठ ने जगह मिली को नहीं। तो उण टेम रे मायने मोटो दरबार लागो। अरे। तो कच्छ रा पूरा अपने कुभायत, पटेल, मसूदी लोग अर दरबार रे मायने आयोड़ा तमाम मिनख अब नजर और निछरावळ करी। अरे। यो नया राजा बणता नी। अरे। अर गादी माथे हरेंद्र जी बैठता नी। अरे। जणा मोटा मोटा व्यापारी, मोटा मोटा सेठ साहूकार और बड़ा बड़ा लोग आवता राजा साहब ने हाथ में निछरावळ भेंट करने वास्ते। अरे। के भाई आज हूं आगे म्हारा ये राजा है। अरे। तो प्रजा बारो स्वागत करता। अरे। पूरा देश में देसल जी री आपने को आण दवाई फिरी जी। अरे। और अंग्रेज सरकार कानी हूं अर आपने को सुई, हीरा, जवाहरात रो नजरानो। अरे। अन एक खरीदतो आपने को नजर करीजियो। अरे। राजा बण गया जण पछे अंग्रेजां ने भेंट करनो पड़े। अरे। अन बे आपने को हीरा पन्ना हूं भरपरो। अरे। अन एक खरीदतो नजराने करियो। अरे। तो आ गादी ऊपर बैठते ही बाबा देसल जी अर कामदार लक्ष्मी चंद कने हूं कामदारी रो ले परो। अरे। अर उण टेम में सा कुशाल चंद हंसराज हो नाम रो। अरे। उण सेठ ने उणी टेम रे मांई पागड़ी बंधाई परी। अरे। और आपरे राज रो दीवान बणा दियो है। और इण भांत एक आपने को नेक नियत और दरियाव दिली चारण री मदद सूं बाबा देसल जी। अरे सा। और बाने कच्छ री गादी पाछी मिली। अरे सा। तो इण प्रकार बूढ़िया बडेरा कह्यो भाई दोस्ती बेलीपणा उणूं करणा। अरे सा। जको भीड़ रे मायने अळगो नी वे। अरे सा। काळ दुकाळ रे मायने पाछो नी पड़े। अरे सा। ठीक है नी, बोरो बांधणो तो लांठो बांधणो। अरे सा। लांठो बोरा थी वे काळ दुकाळ में नी डिगे, कह दे भाई ऐस काळ पड़गो तो अगली साल दे देजो। अरे सा। एक आपां कोई कनूं रुपया लेन आवां न घरे नी पूगां जिती लारे आन के म्हारे अड़ाव आईगो। अरे सा। तो अड़ाव आईगो तो भाई तने देवणे वास्ते कुण गयो? अरे सा। तो एड़ो बादलियो बोरो ही बडेरा कह्यो काम रो कोनी। अरे सा। हमेशा प्रेम भाव राखणो। अरे सा। लेण देण राखणी। अरे सा। तो हरेंद्र जी हमेशा अच्छे आदमी और गुड आदमी राखणी। अरे सा। ताकि वो आधी रही आपने को आदमी रो काम अटकण दे को नहीं। क्यों कलजुग रे मांय आपां राम राम तो करां, पण मोटो रिपियो है जको राम है। अरे सा। बे राम जी तो मरिया पछे मिले, जिंदगी में जियां नी जिते रिपियो काम आवे। अरे सा। जणा कवि कह्यो, रिपियो मोटो राम, लाज मरद री राख दे। अरे सा। अरे ज्यांरा सारे मनोरथ काज, भीड़ कुभीड़ में भूरजी। अरे। कवि भूरजी कह्यो भाई, भीड़ कुभीड़ आदमी में पड़े नी। अरे सा। जणा ताकत री जगह तो ताकत और रिपिया री जगह हरेंद्र जी रिपियो काम आवे। अरे सा। तो एड़ा कान्होजी काछेला अपने को हुया, बहुत दरियाव दिल हो बांरो। अरे सा। और देसल जी ने राज दिरायो, अंग्रेजां री कुटलाई हूं छोड़ाया। अरे सा। और सेठ आपने को और लक्ष्मी चंद री आपने को कुटलाई हूं बारे काढ़िया। अरे सा। और गयोड़ो राज बाने पाछो प्राप्त करायो। इण वास्ते बूढ़िया बडेरा कह्यो भाई प्रेम राखणो तो अच्छे आदमी में राखणो। अरे सा। ताकि केड़ी केड़ी भीड़ कुभीड़ में वो काम आवे। अरे सा। तो राव जी, हरीश स्टूडियो चैनल श्रोता ने कहणो, आ बात आपने केड़ी लागी, कमेंट करन जरूर बताजो। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो। और राव जी हरीश स्टूडियो में हमेशा जुड़ियोड़ो रहजो, ताकि बढ़िया बढ़िया बातां आपने सुणने रे वास्ते मिलेला।